देख ले, एक तो भाज के आ रही सै और ऊपर तै नखरे देख महाराणी के, कि मैं समझदी कोन्या किसे नै, नू डिठोरे तै बोलण लाग रही सै, थारा बेटा नू कर देगा, नू कर देगा। बेटा बड़ा लाड साहब हो गया। ओ लाड साहब, उरे नै आ। बोलो माँ। कित जाके आया सै? बस आड़ै कोई काम खातर गया था। अच्छा, तो भाई, क्यों तेरे बाप नै मरण पे मजबूर करण लाग रह्या सै तू? माँ, मैं के मजबूर करण लाग रह्या हूँ? ना तेरे तै कुछ कहंदा, ना बाबू तै कहण लाग रह्या किमे भी। एक तो आवाज नीची करके बोल, कोई जरूरी नहीं है इतना ताड़ण की, आई समझ में? जिस ढाल पहले रह्या करदा ना, उसे ढाल रह ले। आ ले, धरती पे पाँव टेक ले, हवा में ना उड्डै। माँ, देख, मैं तो उसे ढाल रहण लाग रह्या हूँ। ताम ए बदल रहे हो। तू रहण कोन लाग रह्या, मेरी बात सुन। जिस तोड़ नै लेके आया था ना, भजा के ले आया है, हमनै सारा बेरा पाट गया। अर नू कर, उड़ै ए छोड़ आ इसनै। क्यों छोड़ाऊं अर क्यों छोड़ाऊं? वा तो इस घर में रहोगी, मैं तामें छोड़ सकूं हूँ, उसनै नहीं छोड़ सकता। स्याणा, देख, माँ अर बाबू अर मैं भी थामनै आराम तै समझाण लाग रहे हां, अपणा बस्या बसाया ना उजाड़ो। हाथ जोड़ के या ही कहवां हां कि इसनै जड़ै तै ल्याए थे ना, उड़ै ही छोड़ आओ। तू तो बोलै है ना, बस रहा मेरा तो। अरे इन बातां नै छोड़ो, तम न्यू बताओ, किसनै बताई थारे ताईं कि मैं इस ताईं भजा के ल्याया हूँ मंडप में तै? वो ए तो कहण लाग रही हूँ, तेरे बाबू नै जीण जोगा छोड़ेगा कि नहीं? वो कप्तान आया था, अर वो नू कहै था, उननै क्लेम कर दिया है, अर थोड़ा घणा नहीं, 10 लाख रुपयां का। कित तै ल्यावांगे ये? 10 लाख रुपया का? हाँ। कोई दिक्कत ना है, मैं अपने आप कर दूंगा सारे एडजस्टमेंट। अपने आप कर देगा? हाँ। अरे कित तै कर देगा तू? कित तै ल्यावेगा? थोड़े कोनी होंदे 10 लाख। मैं चाहे बैंक में जाओ, चाहे मैं डाका डालो, थारी कोई टेंशन ना है, वो मेरा काम है। अरे एक बात बता, उस छोरी के पीछे तू इतना गिर जाएगा, ये काम भी करेगा इब? माँ, मैं उससे ब्याह के ल्याया हूँ, उसका साथ किस तरह छोड़ दूंगा मैं? इब इसनै ना तो परिवार दिखदा, ना बहू दिखदी, इब इसनै वा वा दिखै है। हम चाहे मर जावां सांझ पहले, के फर्क पड़ै है? बेशक मर जाओ, मैं उसके बिना नहीं रह सकता। अरे, तू काल की आड़ी खातर तेरा माँ का और बाबू का प्यार भूल जाएगा के? रविंदर, तेरे आगे आज तक मैंने कदे हाथ नहीं जोड़े हैं, पर ये हाथ जोड़ के कहूँ बेटा, ना मजबूर कर हमनै मरण खातर। माँ, ये डोंडरे ना कर मेरे आगे, फिर तू न्यू कही छो बोलै है। मैं कोन छोड़ सकता हूँ ना, एक बार बता दे थारे ताईं। डोंडरे दिखैं तन्नै म्हारे ये। बेटा, इसा के घोल के प्या दिया उसने तेरे ते, जो तू इतना कुछ बोलण लाग रहा है, और वो भी एक उस टींगरी खातर। माँ, टींगरी कोनी वा, मेरी धर्मपत्नी है, और इस तरह लफ्ज ना बोल्या कर उसके खिलाफ तू। अरे तन्नै उसकै आगे किमे कोनी दिखता के? माँ, क्यों बोलण लाग रही और किसनै समझावै तू? कोनी समझ में आवै इसकै, पत्थर बन गया यो तो। हाँ, मैं हूँ पत्थर, बस इब। अरे, इब हमनै नू बता दे, और कौन सा दिन दिखाणा बाकी रह रहा है? है ना, इब हमनै पहला ही बेरा लाग जे, तो हम पहला तो मजबूत हो जावां। क्यों हमनै म्हारे बेटे तै या उम्मीद कोन्या थी। माँ, एक तलाक तै थारे तै बता दी है, वा इस घर में रहणी है, मेरे साथ रहणी है। तम चाहे कुछ बोलो, कुछ कहो, थारा जी म्ह वो करो। उसकै आगे हम किमे कोन्या रहे। कुछ ना हो आज के दिन तामी। ए बेटा, के बोलण लाग रह्या सै तू? म्हारा एक ए सै तू, नू कोन्या के दो चार और है, उसके सहारे जी ल्यांगे, उसके सहारे रह ल्यांगे। मन्नै नू बता, जड़ै तै तू इसनै भजा के ल्याया है, काल नै वे आगे, उननै के जवाब द्यांगे रे हम? माँ, मैं एकला हूँ ना, और मेरी खुशी चाहो हो, और मन्नै जिंदा देखणा चाहो ना, तो जिस ढाल मैं कहूँ ना, उस ढाल रहो तामी। बेटा, तेरा तो बेरा नहीं, पर जे ये हालात रह गए ना, तो हमनै जरूर मरना पड़ जाएगा। अर एक बात बताऊं, तेरे सुसरा का फोन आया था, वो चौधरी घर नै आओगा, पूछेगा, तो उसतै हम के जवाब देंगे रे? हैं? तेरा बाबू उसके पैरां में अपनी पगड़ी धरदा, अच्छा लागेगा तन्नै? माँ, जो घणी करे ना, तो ले जाएगा इसनै, मेरे को एतराज ना इस बात का, ठीक सै? किसी बात करण लाग रह्या है? नू कर, नू रोज के घुट घुट के मरण तै तो अच्छा है, एक दिन ही म्हारे घेटी में गूंठा दे दे। तो मैं क्यों दूं गूंठा? तम मर जाओ अपना मरना तो तमी तू ना जीण दे ना मरण दे, इसा काम कर राख्या तन्नै। माँ, मैं कुछ गलत ना कर राख्या। तू खड़ा हो जा उड़ै तै, बता दिए, तेरे तै बहुत सुन लिए मन्नै। नू सोचूं थी प्यार तै समझा दूं, पर ना, तन्नै तेरी माँ के आंसू कोन दिखदे, आज बस वा एक दिखै तन्नै। हाँ, वा ए दिखै मन्नै। अर तामी के सुणो, सुणाण तो मन्नै लाग रहे हो तामी। के सुणा दिया तेरे तै? समझाया सै। मन्नै ना जरूरत है थारी समझ की, मैं खुद समझदार हूँ इतना तो। बस करो इब, कितना गिरोगे? अगर थामी समझदार होंदे ना, तो आज यो दिन कोन देखणा पड़ता हमनै। तू ऊंची आवाज में बात मत करा कर निको, मुंह तुड़वा लेगी सच में। या तुड़वा लेगी, तू तुड़वा लेगा, इस कानी हाथ ना कर दिए, आगे नै हो ले। आगे नै हो ले। बता दिए तेरे तै, एक तो चोरी ऊपर तै सीना चोरी। हे भगवान, के बनेगी इब? वो चौधरी जे घर नै आ गया, दो चार दिन का नाम लिया उसने, के जवाब देवांगे उसने? माँ, देख, मानूं मैं, इननै गलती कर दी, कोई बात कोनी, पर मेरा बाबू समझदार है, मैं उसने समझा दूंगी, कोई ना। बेटा, के समझा देगी, कोई भी बाप नू कोनी देख सकदा नै कि उसका बेटे का घर बसा बसाया उजड़ जे। अर इसने तो या छाती पे ल्याके बिठा दी। थामने के बेरा था कि ये ओड़ काम कर देंगे? बस माड़ा मन ना करो। माँ, ये बाले तेरी आखिरी निशानी मेरे धोरै। तू तो मन्ने विदा करके चली गई थी, पर तन्ने थोड़ी बेरा था आगे तेरी बेटी के लिए के के बणागा। तेरे जाए पाछे बहुत दुखी हुई माँ मैं, बहुत ज्यादा। बस तेरी याद रहेगी। काश तू आज होती। क्या हो गया? किस टेंशन में बैठी है? ना, कुछ ना होया। अच्छा, यो भी तेरा खत्म हो गया कि चल जा दूंगा मैं। कोई और बात नहीं। ये जेवर क्यों ले बैठी है तू? मैंने कोई देता हूँ, संभाल के धर दी ना। संभाल के के काम आवेंगे, ये तो मैंने काढ़े थे। तो दाऊं धर दे, सोना है यो, माटी ना है। बेरा मन्ने सोना यो, ज्यांते काढ़ राख्या है। अर नू कह्या करें नै, अक सोना, गहणे अर जमीन आधी रात का गहणा सै ये तो। हाँ, तो जिबे तो कहूँ, आधी रात का गहणा है ना, ना दाऊं संभाल के धर, चोरी भी हो जाया करे घर में। अच्छा, मैं नू कहूँ थी, मैंने सुण्या सै, थारे पे क्लेम कर दिया। हाँ, कर तो दिया, फिर कोई ना, उतर जाएगा। तू क्यों टेंशन ले इस बात की? थमने ना बेरा उनका, टेंशन आली तो बात है। जै उनकी निगाह थारे पे पड़ी है ना, तो एकला क्लेम तो ना सारे वे, वे चोरी, बेरा नी क्या क्या का इल्जाम लगा देंगे। अर रही बात, क्योंकि वे सच्चाई बता ना सकते अक ब्याह खराब होण की वजह उनकी छोरी चली गई मंडप में तै, वो सारा हरजाना वे तेरे थ्रू काढ़ेंगे। तो कोई दिक्कत कोनी, पीसा सब कभी ना होंदा, मैं अपने आप तार दूंगा रुपये तो। इब कित तै तारोगे? ना थारे धोरै जॉब कोई, ना इब आगे कोई आस, ऊपर तै थारे घर के थारा जी लेण नै हो रहे हैं, हैं? एक काम करो, मेरी जो जितनी भी टूम है ना, ये फिलहाल ये ले जाओ तम। पागल है के? किसी बात करे है? मैं टूम टाम ना बेचूं तेरी, मैं अपने आप कर लूंगा एडजस्टमेंट, बता तो दी। के एडजस्टमेंट कर लेगा तू, और कित तै कर लेगा? कहना आसान है, पर असल जिंदगी बहुत मुश्किल हो आदमी की। अर या बात मेरे तै ज्यादा कोई ना जाण सकता। अर टूमां का के है, फेर बण जाऊंगी आगे, अर ना बणी तो के साथ थोड़ी जाऊंगी। पर इब जिस मुसीबत में तू है ना, उस तै आराम तै लिकड़ जागा ये टूम बेच के। ना ना, मेरे पे बहुत बड़ा बोझ हो जाएगा तेरा। और देख, मैं इतना कमजोर भी ना हूँ कि मेरे को कोई दिक्कत आई हो, तेरी टूम बेच के तारूँ मैं। जै बात बोझ की है, फिर तो मन्ने तेरे घर तै चल्या जाणा चाहिए कदे का। क्यों? बोझ तो मेरी जिंदगी पे भी हो रहा है, तमने ओड़ स्यान कर राख्या मेरे पे। बावली है के तू? ये कोई स्यान ना है, ये तो मेरा फर्ज था। अर जे तेरी जगह कोई और होंदा तो भी मैं न्यू करता। या ही तो बात है, तमने अपना फर्ज निभाया नै, मैं कुछ ना बोली। तम मन्ने भी गलत लागै थी चीज, जब थारा बाप थारे स्यामी होगा तो थप्पड़ मार थार तम उसके कहा सुनी करो थे, पर तमने के कही? बोला, "ज्यूकर मैं कहूँ नू कर ले।" तो ये मेरा भी तो फर्ज है ना, अगर तू मेरी वजह तै मुसीबत में पड़्या है तो मैं साथ दूँ। टूमां का के करूँगी मैं? ले जा। अर जे ये टूम नहीं लेकर जागा ना, तो मैं भी यो घर छोड़ दूँगी। ना ना, या बात ना कर, तन्ने ना छोड़ूं मैं। कोई ना, जे टूम भी बेच के है ना, जे कर्जा तारूंगा, तो फिर बनवा दूंगा तेरी, देख। तो उस टाइम मना मत करिए। कोई बात कोनी, जब थारे धोरै आमदनी हो, तम करवा दियो। ठीक है। देख, सै तो बहुत बड़ा काम। कुछ बड़ा काम ना है, मन समझाणा हो इंसान नै, किते समझा ले। जै ये काम ओडड़ बड़े लागते, तो इब लग मैं तो मर लेती। सब किमे सह के भी जिंदगी में आज आड़ै जिंदा बैठी हूँ, कड़े की कड़े। छोड़ इन बातां नै, जा तू। चलो, ठीक। जो बालक माँ बाप के प्यार लाडां में पले, उन्हें छोटी छोटी बात कितनी बड़ी लागण लाग जा। जिंदगी की असलियत इन्ने में देखी ना है। सबके चा चढ़ रहे हैं ब्याह के, एक म्हारले नै गुल खिलाए हैं। बस, किसी ने के कह दिया। क्या हो गया? अरे। क्या सांसी भर रही है? पड़, ठोकर लाके पड़ जा रे। पड़न के तो काम में हो रहे सैं। क्या हो गया? इस तै नीचे के पड़ांगे बोर। बात बताऊंगी ना, तो पैरां तळै तै जमीन खिसक जाएगी। वा तो पहलां ही लिकड़ रही सै, इब के खिसकेगी? इब तो न्यू टेकां देख देख के पां टेकण लाग रहा हूँ मैं तो। हो, तमने इसी किमे बात भी होगी तो बताओगी। तो बताऊँ सूं, डट जाओ। सांस लेण दो मन्नै। हाँ। तमनै बेरा सै? हाँ। उस बहू नै क्लेम क्लूम का बेरा पाट गया। फिर कोई नई बात है, बेरा पटे रहा था उस बहू नै तो। अरे, वो उसनै भजा के ल्या रहा है, उसकी बात करूँ सूं। फिर उसनै के बेरा पाटण नै के फिर गोली चला देगी वा? अरे, गोली चलाणा तै भी बड्डा काम कर दिया। ओड़ टूम दी सै काढ के, वो कर्जा उतारण खातर, क्लेम भरण खातर। क्लेम भरण खातर? हाँ। और टूम दी है? टूम दी सै, और थोड़ी कोनी इतनी। अच्छा। स्याणा, हाँ, मन्नै तो न्यू दिखै सै, या अच्छे कोई बड्डे खानदान की सै। जिब न्यू बता, जिब या घर तै चाली है, इतनी टूम पहर राखी है इसनै, फिर तो बेरा कोनी इसका खानदान तो कितना ही बड्डा होगा, कोड बड्डे घर की होगी या। उसका खानदान का अर घर का तो बेरा लाग गया। अगर इतनी टूम काढ के दी है ना उसनै, तो किमे न किमे पहुँच आली पावैगी। पर स्याणी, इस बात का डर लागण लाग गया, अगर तड़कै उन्नै बेरा लाग गया म्हारी छोरी आड़ै है, तो अपणै भीतर आके छोरा नै मार के चले जांगे। इब न्यू बता दे, कौण सा रास्ता काढां? अगर तड़कै छोरे कै किमे हो गया ना, तो आपां क्यां जोगे कोनी रहांगे स्याणी। स्याणा, या बात तो दिखण लाग रही सै। बता दे, पर इब करूँ के, मन्नै न्यू बता द्यो ना। मन्नै तो उसतै धमका के पूछ ली, प्यार तै मन्नै पूछ ली कि मैं बतावै तो कोन्या, सामी धमकावै और सै। मन्नै तो सारे हथियार उठा के देख लिए, अर सारे हथियार फीके हैं उसकै आगै तो। तैं खुद फीकी सै, तेरै न्यूए टेंशन कोनी। अरे तेरै छोरे की जान पै बण रही सै, अगर छोरे कै किमे हो गया तो आपां क्यां कै लागेंगे? अर या जो इसकै गेल ला रही सात फेरे लेकी, उसनै कित बाड़ांगे? भागवान, अपणी घर बसाण खातर सै ना, और अपणी औलाद नै ठीक राखण खातर लुगाई बेरा कोनी के कर दे, आई समझ में? पर तेरे दिमाग में कोनी चाल रही ये चीज। फिर के करूँ तो? मन्नै न्यू बता दे भई, यो काम कर ले, मेरै कोनी आती समझ में किमे ही। समझ में मेरै आ रही सै, मेरे घेटी में गूठा दे दे, फिर अपने आप समझ में आ जाएगी तेरे। हाँ, अरे तू लुगाई हो के तेरे दिमाग के काम कोनी करै? घुमा फिरा के बात मेरे पै छोड़ दिया करो तम, लुगाई हो के तेरा दिमाग काम कोनी करै नै। अरे दिमाग काम तो जिब करै ना, जिब भुआसा किमे बोलै, किमे बतावै। तो पूछै नै, अर ना पूछै, अर ना बतावै, तो घर तै काढ दे बाहर नै, कोई शर्म की बात कोनी इसमें। स्याणी। घर तै बाहर वो थारी औलाद काढण दे सै? औलाद नै देख लेंगे, औलाद नै मैं आप देख लूंगा। पर एक बात बताऊं तेरै आगै, अगर तैं इस ढूंढ नै बस्या देखणा चाहवै अर तेरे छोरे नै जिंदा देखणा चाहवै ना, तो एक तलाक तै मेरा कहणा यो है, इस आड़ै तै इसनै काढ दे बस बाहर नै। किसी बात करण लाग रहे सो तम? के कहा है? छोरे नै जिंदा देखणा चाहवै है अर घर बस्या देखणा चाहवै है। अरे तो कौण सी माँ इसी है जो अपणे सामी अपणी औलाद नै मरवाणा चाहवैगी? वा तू सै, तू सै वा। इतनी होंदे तन्नै न्यू बेरा भाई, इतनी टूम उसनै काढ के दी अर फिर भी तेरे पै कोई राह कोनी लिकड़ रहा। अरे तो न्यू देखण भागवान, तड़कै इतना सोना इसनै वो क्लेम देण खातर दे दिया, तो तेरे छोरे नै मार दी के बार लगावेंगे, उनकै तो लाई का ओड़ ए कोनी पावैगा, लाई आग लागै उनकै तो। यही सोच सोच के दिमाग खराब हो रहा है मेरा, मन्नै कोनी दिखदा कोई राह। तम बता द्यो के करणा सै अर के नहीं, मैं तो वही काम कर दूंगी। कर देगी? हाँ। पक्की बात है? हाँ, पक्की सै। इब का मैं ना नहीं सुणूंगा तेरे मुंह तै। अगर इब कै भी यो काम नहीं हुआ ना, तो फिर न्यू कर लिए, एक जेवड़ा तेरे घाल लिए, एक जेवड़ा मेरे घाल दिए, क्योंकि छोरे नै अपणे स्यामी मार के जांगे, अपणे बस का सौदा कोनी, पाछै जिया ए कोनी जागा। इस छोरे नै तो ना यो सांप गळ में ल्याके घाल दिया, करां तो करां के, अर मान्नै भी कोन्या। इतना समझाया था मन्नै, मैं इतनी रोई उसकै आगै गिड़गिड़ाई, हाथ तक मन्नै जोड़ लिए, पर न्यू बोले ना, उसके सिवा तो मन्नै किमे दिखदा ही कोन्या। हाँ, उसके सिवा इसनै किमे कोनी दिखै। इब आखिरी रास्ता सिर्फ एक है अपणे कन। अगर तैं इस ढूंढ नै बसाणा चाहो ना, समझ गई। बस। आ ली दिमाग में। हाँ। इसके सिवाय भी कोई राह कोन्या, क्योंकि आखिरी रास्ता है तेरे कन यो। माँ अपणे औलाद खातर बेरा कोन्या के के कर दे है, अर मन्नै भी यो कदम उठाणा ही पड़ेगा। हाँ, मैं तो लागूंगा भूंडा, आई समझ में? अर तैं है समझदार, लुगाई बाज जाएगी, तड़कै लोग न्यू कहेंगे, "तुर्रा काढ रहा होड़गड़ा, अर लुगाइयां के बीच में बात मारण लाग रहा है।" ना स्याणा, चिंता ना करै नै, इब तमनै राह बता दिया ना, आगै काम मेरा सै। इब देख, जो तन्नै बताई ना, वो ही काम होवेगा। बस। अर घणी इसनै चैं चैं कर ली, घणी इसकी सुण ली रविंद्र की भी। पर इब मन्नै न्यू दिखै है ना, मेरे छोरे की जान पै बणेगी, तो मैं किमे भी कर सकूँ हूँ। हाँ, बस। न्यू कहा करां, माँ की ममता का आड़ै बेरा पट्या करै स्याणी। एक के तो छोरा सा मेरा, न्यू होवै कि भाई चलो दो चार सै, कोई बात कोन्या। अर पर दो चार भी हो जाए तो फिर भी क्यों वो करवाया जा? माँ का तो किसे खातर के औलाद थोड़ी मरवाई जा है। माँ का तो चाहे 20 हो, बीसू के बीसू अच्छे लागेंगे। अर अपणा तो ले दे के एक सै, भगवान की दात है। अर स्याणी, इसकै तड़कै किमे हो गया ना, तो अपणा जीणा कोनी। ना, तम चिंता ना करो, चाहे किमे भी करणा पड़ जाओ, पर मैं रविंद्र कै इतनी खरोच भी कोनी आण दूँ। हे देख। खरोच तो यो काम तो कर देगी, ताव कोनी की, अर नहीं करया ना। ना, बता दी ना थारे तै। इब तो जो सोची है ना, वो ही बनेगी। इसके ऊपर किमे तीसरा काम होण ही कोन्या दूं मैं। छोरे की लाश गोड्डा में लेके रोण का टाइम आ गया। बस करो इब, तमने सोचण की घणी जरूरत ना है। इब तम मेरे पर छोड़ दियो सारी बात। ठीक सै स्याणी। ठीक सै, जाऊं सूं मैं भीतर, बहुड़िया ने देखूं के करे है। हाँ। ए माँ। और टींगरा की भी खैर खबर लेंदी रहिए। हाँ, ठीक। मेरा तो फोन ने कोन ठावै, कितनी ए कह लूँ उसने, पर समझा तो दी, आगे इसकी मर्जी है, के करेगी या। पर नू कहा करे, अपनी आँख्या के आगे अपनी औलाद ने मरदा कोई कोन देख्या करे। हाँ जनाब, कित चाले? मैं कित जाऊँ था, तू बता। अच्छा। तू उरे कुकर है? उरे तेरे मिलणा है स्पेशल। बता, के मिलणा है? मैं तो घरा गया था थारे। हाँ। तै तो पाया कोनी। उसे बात खातर। घरा क्यों गया था भाई? कोई बात होगी थी, मेरे ते बतावा तू। घर आले ते बताने की जरूरत थी भाई तन्ने? अच्छा, तेरे ते कुकर बताऊं भाई? तेरे तो 20 तो फोन कर लिया यार, फोन कदे बंद आवे, कदे बिजी आवे, कदे कबरी क्षेत्र से बाहर आवे। के करूं? अगला ने 10 लाख का क्लेम घेर दिया, मैं भरूंगा के एकला? तो फिर क्लेम तो मैंने तार दिया है, उसकी चिंता ना मान तू अब, ठीक सै ना? तेरे कोए अठन्नी भी ना मांगण आवे। बस भाई, बहुत भला होगा तेरा। भला होगा मेरे तो तेरा। 10 लाख की सुन के है ना, मेरे तो जमीन लिकड़ गई थी पैरा तला तै। अरे कड़ तै ल्याऊंगा, के करूंगा, नू समझ में कोनी आंदी। अच्छा, तेरे क्यों आवै थी भाई? आस्तीन का सांप लिकड़या ना तू? भाई, मैं क्या ना आस्तीन का सांप लिकड़ूं था यार। और के तो? मेरा मुंह माथा फूका अर घराला का तो मिलण चल गया था, अलग बात थी। उनका बताने की क्या जरूरत थी, तन्ने नहीं बताइए? भाई, हद हो ली थी जद गया था घरा। किस बात की हद हो ली थी? मन्ने 4 दिन तो अगला छुपा के राखी, मैं कौन लिया, के चीज है। फिर अगला ने मेरे डंडे मार के पूछी थी, तो बताई मन्ने तो। हाँ, डंडे मार के पूछी, बस चार डंडा में दोस्ती भूल गया तू अपनी, हाँ? भाई, दोस्ती याद राखी थी, जद लागण लाग जांदी, दोस्ती भी कोनी याद आवे। हाँ, बेरा था नकली दोस्त है तू, नाम नाम का दोस्त रह तू, ठीक सै ना? भाई, कितने की छुपाऊं तेरे तै मैं? कितने की छुपाऊं? बता, और अगला तो कितने की छुपाऊं? न्यू बताइए, ये तो तेरे काम बिजली वाला था, मैं तो दिवा करदा, भाई, हैं? वो एहसान नहीं भूल गया के मेरा तू? एहसान करया तो कोई शान कोन करया था ना, ठीक सै ना? इतने काम मन्ने भी दुआ दिए तेरे कैटरिंग के। हाँ। जरा मन्ने कैटरिंग में गिणा दिए ना आज। आ लिया ना अपनी औकात पे, या औकात है तेरी। या बात मैं तेरे ते कहूँ, तन्ने भी गिणा दिए होंगे, औकात पे तू आ गया, पहले मैं पाछा में आया हूँ। हाँ, खाना कमाना सिखा दिया था ना तेरे ताई। हैं? अच्छा, पीठ में छुरा घोपेगा तू। बिजली का काम तन्ने सिखाया था, मन्ने खुद आया करता, मन्ने सीख्या था बाहर जाके। कदे कदे उससे बिजली तार का हाथ लगा के मारूंगा तेरे ताई, ठीक सै ना? भाई, ठीक सै। देख, मैं तो भाईचारा रखना चाहूँ, तू ना रखना चाहना तो वा बता दे। तेरे नकली आदमी के लिए के भाईचारा रखूं मैं, बताइए? ठीक सै भाई, तू तेरा रास्ता सही है, मैं मेरा रास्ता बत्ता सुथरा तू तो। कोई बात ना भाई, मैं क्या ना सुथरा लगूंगा, आदित्य तो सुथरा लग्या करता, काम दुआया करता। भाई कप्तान है, तेरे बरगा तो कोई आदमी ही कोनी हो, तू है मेरा भाई। हो लिया भाई। ये भी इतनी जल्दी भूल गया उन्होंने। देख, आज के बाद तेरे रास्ते अलग है, मेरे रास्ते अलग है। तू मेरे काम के बीच में मत आइए, मैं तेरे काम के बीच में कोनी आऊंगा। भाई, मैं तो एक बात कहना चाहूंगा तेरे ती, ये भी कोई फायदा कोनी, इसने छोड़ा उल्टे इनके घर। मैं जान तै मार करूंगा जिसका नाम तेरी जुबान पे आ गया तो। मैं कौन समझ रहा ना? ना यार जुबान पे। हाँ। एक तो बकवास ना कर, हाथापाई ना करे, शिक्षा मैं उतरे आना। मैं नाड़ काट करूंगा तो हाथापाई की बात करे है। तू काट ना यार, के कर लेगा तू? सैंड देख, के कर लेगा तू? हाथापाई करे है उरे। मैं तो प्यार तै बताऊं हूँ रे, भाईचारा बरतण लाग रहा हूँ, अगला कुछ समझदा है कोनी। मेरे बाबा ही सीधी सिकरा मर जा, अरे क्या लो सीधे से? तेरे कोई मतलब ना उसका। रेल तला आ जा। उसका नाम तेरे जुबान पर नहीं आना चाहिए। मैं क्या ना लियो था नाम? ठीक सै ना? मैं तो नाम में सुन लियो कि मैं तो नाम में कोन जानता। सीएसपी हुआ हमारा, मेरा काम हो, क्यूकर सुलटना उनते, ठीक सै? हाँ, तो कर ले जा। कर लूंगा, जा। हाँ, मेरी गली में आने की जरूरत नहीं है। ओ, तू कौन सा रोकनिया है? पूरा गांव की गली सै या। हाँ। ठीक सै ना? मेरी गली में तू आ गया ना, टांग काट करूंगा। मैं तो भाई क्या है कोनी आऊं। मेरे भाव में किमे कर तू। जहर खुआ के मार दे उसने, खुद मर जा, तेरे घर क्यां ने मार दे, फिर मेरा पाटेगा तने। दिमाग खराब करे उस बेर पल आए के। तो माँ, इसका समाधान के सै इब? बेटा, मन्ने अर तेरे बाबू ने ना सारे किमे सोच समझ के एक फैसला लिया है, और कोई इलाज कोन्या है। के इलाज? इलाज के होना था बेटा, तन्ने बेरा है, जे छोरे का पेंडा छुटवाना है तो ये आंख्यां तै दूर करनी पड़ेगी। नू तो मन्ने नू लागे इसका पेंडा छोड़ा कोन्या यो। तो माँ, ना तो वो सुणन ने तैयार और ना वा सुणन ने तैयार, वा तो सीधे जवाब देवे है, जणो इस घर की बहू तो वा ही है। ए, अगर वा ना सुणे है ना, तो अपने छोरे तै हाथ खोणा पड़ जाएगा। अर एक बात बता, जे बुढ़ापे में ये छोरे का किमे हो लिया, तो हम कित जांगे? अर तू, तेरी तो चलो कोई बात कोन्या, और किते बिठा भी देंगे। माँ, किसी बात करण लाग रही तू? किस तरह बिठा देगी और किते? बेटा, जब मेरी बात नहीं मानेगी ना, फिर तो यो ही काम करना पड़ जाएगा, और कोई राह तो कोन्या। माँ, एक बात बता, थारी बात मानण के अलावा मेरे धोरै कोई चारा है? देख, हमने तो यही सोची है कि इसने इतना कुछ बुरा करया है तेरे गेली, तो जो बुरा करण लाग रहा है उसके गेली बुरा करण में कोई संकोच कोन्या है, किमे गलत कोन्या। माँ, कदे के कदे, किमे कोन्या होवे ना, इतना सोचेगी ना तो अपणे हाथां अपणा घर संसार खो देगी, फेर बैठी रहिए माथे का हाथ लगा के रोइए। ना माँ, इसा टाइम तो ना आवे भगवान, और रोणा तो मेरा उए पड़ रहा है, क्योंकि या जिस दिन तै आई है उस दिन तै रोणा तो चालू हो ही रहा है। मन्ने एक बात बता, तू कोन्या चाहती कि इसते तेरा पेंडा छूट जे, हैं? माँ, मैं क्यों कोन्या चाहूंगी? न्यू बता, मेरा घर आके न मेरा ही हक मार रही है। मैं बल्कि नौकरानियां की ढाल इसके आगे पाछे हांडण लाग रही हूँ, या तो महारानी की तरियां रहवे है। तो वाए तो कहण लाग रही हूँ ना, ठंडा दिमाग तै सोच के देख, इतना कुछ इसका, सोने की टूम इतनी इसके धोरै, अर बेरा कोन्या कोड बड्डे खानदान की सै या, अर जे उननै बेरा लाग गया, अर वे कुदरती घर नै आगे नै, तो अपणे छोरे नै जान तै खत्म कर सकै हैं। ना, ना माँ, इसा कुछ कोनी होवे। और जो थम कहोगे ना, वो मैं करण नै तैयार हूँ। तो वही तो कहण लाग रही हूँ ना, सांप नै मारै, उसतै पहला सांप की माँ नै मार दे ना, सारा किस्सा ही खत्म। ठीक है माँ। आगे या रामायण होवेगी कोन्या। हर देख, न्यू कहूँ थी, अपणे छोरे पे किमे आंच आवे ना, उसतै पहला इसका इंतजाम करना पड़ेगा। या दूर हो जाएगी ना उसतै, तो सारे काम सही हो जाएंगे। फिर अपणे आप अपणा कहणा मानेगा, फिर कित जागा। इब तो बेरा कोन्या इसने इसा के घोल के प्या राख्या है, जो उसकी बात मानै है। इसके सिवा उसनै किमे दिखदा ही कोन्या। अर माँ, जे थारे बेटा नै बेरा पाट गया, फिर के होगा? बावली हो रही सै के, उसनै कौन बतावैगा, कुकर बेरा पाट जाएगा? हर एक बात बता मन्नै, लुगाई तो नै अपणा आदमी खातर बेरा ना के कर सकै है, किसी भी दलदल में तै काढ के ल्या सकै है। सावित्री का तो नाम सुण्या ही होगा, वा अपणे पति के प्राण यमराज तै ले आई थी। अरे तन्नै तो इस एक या कलमुही जो घर नै ल्या के बिठा राखी है, इसे तो बचाणा है। माँ, बात तो थारी सारी सही है, पर मन्नै थोड़ा डर सा लागै है। बेटा, मैं तेरे गेली सूं ना, हर तेरा बाबू भी अपणे सेती है, तू चिंता ना करै, डर किस बात का? बता दी ना तेरे तै, करते गेली करै, पाप पुण्य तै के डरै। हर यो कलयुग सै, जो जिसा करै है ना, उसा उसके गेली करणा चाहिए, भुगतना पड़ेगा। पहला की बात और थी, कई जो कर दिया तो हमनै अगले जन्म में भुगतना पड़ेगा। इब तो इस जन्म का कर्म इसे जन्म में भुगतना पड़ै है। ठीक सै माँ, तो जो थम करोगे ना, मैं थारे आगे तैयार सूं। बस, जो मन्नै समझाई, समझ में तो तेरै आएगी, के करणा है, के नहीं। न्यू कर, बढ़िया सी चाय बणा ले। ठीक है, आगे का काम देख लूंगी मैं अपणा आप, के करणा है, के नहीं। हैं? जो कही है ना, वो कर लिए। ठीक। किधर दी बेरा ना। बेटा सालू। हाँ माँ, थम आड़ै? डरै ना बेटा, घबराण की कोई जरूरत कोन्या है। मेरै समझ में आगी, तू भी तो मेरी बेटी बराबर ही सै। हाँ, न्यू ही बस, गाम राम तै डरदी अर समाज में रहणा है, उसकी वजह तै तेरे तै इतना कुछ सुणांदी रही मैं। माँ, पर तम सुणा तो तम ठीक थे। इब न्यू दूसरी बहू ल्या के छोरा घर आवैगा, तो सुणाओ तो गे, तमने के गलत करया? पर इब न्यू कुकर बोले आज तम? बेटा, मेरै समझ में आगी के जे तेरी जगह मेरी बेटी होंदी, उसके गेली किमे बात हो जांदी, तो के हम न्यू ही कर दे। फिर देख, इब समझ आ, डरै ना, कोन्या मारूं मैं तेरै, ना मैं तेरे तै धमकाऊं, ना किमे कहूं। इब एक बात बता, तेरी माँ तै गलती होगी तो अपणी माँ नै माफ कोन्या करै तू? ना, इसी बात ना है, मैं तो बस न्यू था कि तम तो इस कमरे में भी मन्नै बर्दाश्त ना करो थे, तो अपणे मन में जगह देणा तो बहुत बड़ी चीज हो ना। बेटा, कमरे में बड़न देणा ना बड़न देणा, या पहला की बात थी, इब की कोन्या। ये मेरै दाऊ समझ में आगे, ठीक है? हर ले, तेरे खातर चाय बणा के ल्याई थी। चाय तो ना पीऊँ मैं। बेटा, के बात, फेर मन्नै न्यू लाग्गै है, तन्नै मेरे तै माफ कोनी करया ना, इब तै नाराज सै तू, जिब्बे चाय कोन्या पीती। ना, इसी बात ना माँ, वो मैं चाय पिया ना करूँ। बेटा, पिया करै है ना पिया करै, इस बात का तो मन्नै बेरा कोन्या, क्योंकि मैं तो आज ही बणा के ल्याई सूं। अर आज तू मना करैगी, तो न्यू देख ले, माँ का दिल दुखाण लाग रही है फेर तू। अच्छा। हाँ, के सोचण लाग रही है? ना, ले। कुछ ना ले। सारयां खातर बणाई थी, तो मन्नै ना इब यो स्वीकार कर लिया कि तू भी इस घर का हिस्सा है, सदस्य है म्हारे परिवार की। जे तम मन्नै इस परिवार का हिस्सा मानोगे ना, तो मैं भी शायद कदे शिकायत का मौका ना दूँ, और कोई गलती हो भी गई ना, तो उसनै सुधार लूँगी। ना बेटा, मन्नै बेरा सै, तू तो समझदार सै, तेरे तै गलती होए कोन्या सकै ना। म्हारी ए मति मारी गई थी, जो तेरे तै इतना सुणावां थे, पर आज के बाद में तेरे तै कोई सा किमे भी कोन्या कह। हर जो कोई किमे बोलेगा, तो तेरी माँ बैठी है, तेरी माँ तै बता दिए, सारा किमे संभाल लेंगे, हैं? ठीक। पी ले चा। ठीक। अर बाहर सूं मैं, किमे चीज की जरूरत हो तो बता दिए। ठीक। और रोटी आज म्हारे सेती खा लिए सारे गेली बैठ के। ठीक है। ठीक सै मेरे लाडो। हे भगवान, के बणिया इसके गेली? न्यू बेरा, या बीमारी है इसके। अरे कम तै कम एक बार बता तो दे रे, या बीमारी है इसने। बताओ तो जिब ने, जिब यो छोरा इसते बोलण बतलाण द्या अर किमे पूछण द्या रे। के बतावां? अर पूछण की कोशिश करी तो इस बैरण ने भी किमे कोनी बताया। हे वो रविंद्र आवेगा तो उसने के जवाब देंगे? माँ, किसके के, कौन है? कौन सा है, देख ले बेटा। यो ने एकदम किस तरह के हो गया? भाई, बेरा कोनी हमने तो, इसने तेरी माँ ने पूछ। माँ, न्यू किस तरह हो गया यो सब? बेटा, को बेरा ने, सवेरे तो दाऊ ठीक थी। तने किमे बेरा लागे तो हमने जिब ने, तै कदे बोलण बतलाण तो कोन दिया इसके गेली, ढंग तै बात भी कोन करण दिया करदा, ना तने किमे बताई। सारी हाण भीतर भीतर रहा करदी। हाँ। तो माँ, न्यू को मर्ज थोड़ी इसका एकदम तै। बेटा, के बेरा के होया इसके? मैं तो सवेरे रोटी चा पाणी दे के आई थी इसते। तो रोटी देण गई थी माँ इस टाइम? हाँ, अर मन्ने तो नू लागे है इसका कोई दौरा दूरा आ गया। बाद में इब देखी जिब या तो भीतर पड़ी थी नू ही। माँ, इसका कोई बीमारी ना थी, जिसी कोई बात हो ना तो जरूर बताओ मेरे ताई। देख, तू बता मेरे ताई, सच्चाई क्या है? इस तै के पूछण लाग रहा सै तू, जिब हमने बता दी ने। अपनी बात का गई है, के ना होगा इसका? देख स्याणी, मैं तेरे ते धोखा ना दिया है। जिस इंसान तै सबसे ज्यादा प्यार करूँ ना आज के दिन, वो तू ही है। देख, हाथ जोड़ के विनती है, जो सच्चाई है ना, वो बता दे मेरे ताई तू। के बता दे या, इसने के बेरा, जिब तेरे ते बता दी हमने, दाऊ रोटी खुवाई है इसते सारे की, मैं एक भीतर गए तो पड़ी पाई है, समझदा कोनी। कम तै कम न्यू बता दे रे, इसके या बीमारी है तो हम दवाई दुई दुआ ले किते। सारी कमी तेरी सै या, म्हारे तै बात भी कोनी करण दिया करदा तू। माँ। मैं के पूछण लाग रहा है इसते? तेरी माँ जो कहण लाग रही है, उस पे भरोसा कोनी है के तने? जिब हमने नू कह दी, सवेरे ठीक थी या, आप आले आप गीत गाण लाग रहे हैं, म्हारी सुणदा ही कोन्या। इब तो मान ले कम से कम म्हारी। के मान लूं मैं थारी? सालू, उसका तो मन्ने माफ कर दिए। ल्या तो तेरे ताई था जिंदगी देण खातर। हाँ देख। ले, डर मत, इसने ओढ़ ले। चेहरा ढक ले तेरा। मैं ना जाऊं, मेरा डर लग गया। इन्हें बेरा पाट गया ना, ये मन्ने मार देंगे। पागल है के? मैं हूं ना, मैं कहूं ना, उस तरह कर ले, नहीं तो तेरी जिंदगी नरक हो जाएगी। चेहरा ढक ले इसका। जल्दी से ढक ले। चल। चल अब। जल्दी आ जा यार, कोई आ जाएगा फिर। चल जल्दी गाड़ी में बैठ जा। कोई ना देखण लाग रहा, आगे नै हो ले। इस साइड बैठ जा। चल। देख, उड़ै तै तेरी जिंदगी बचा के ल्याया था। मन्ने न्यू ना बेरा था कि तेरे गेल न्यू हो जाएगा आड़ै आए पाछै। हो सके तो मन्ने माफ कर दी सालू। के बात है? अरे। के कहण लाग रहा था तू? जिंदगी बचा के ल्याया था इसने उरे? हाँ माँ, मैं इसने ब्याह के ना ल्याया था अड़े। ब्याह के ना ल्याया था? तू नू कहता, मेरी घरआली सै, मैं इसके लिए ब्याह कर लिया। सच्चाई सुनना चाहो ना, तो सुनो। उस दिन समझे बता भी किमें? अरे, तन्ने इतनी बड़ी बात थी, अरे कम तै कम एक बार बता तो दे रे हमने, म्हारा मुंह माथा तो फूक दे रे। बाबू, के बतांदा थारे ताई, तम इन्हें रहने ना देंदे इस ताई। जो बात थी वा बतांदा, हम क्यों कोनी समझा रहे? सारी चीज समझा र जाम राख्या था हमने तू, अर ना कोई इसते दुश्मनी थी। पर आज तने पाप के भागीदार बना दिए म्हारे ताई बेटा। या मरी कोनी, अर ना कोई दौरा दारा आया। हमने तीनवां ने मिल के जहर दिया इस ती बेटा। थम मारी है या? हाँ, मारी है बेटा। बाबू, तम एक बहुत बड़ा पाप करया हो। हाँ बेटा, या बात तो सही कहा, पाप करया है। बेटा, हमने नू सोची, उस दिन तेरे ते इसने अपनी टूम टाम काढ़ के दी थी ना। हाँ। हमारे दिमाग में एक ही बात आई, भी इतना गहना ये पैर के घर ते चाली है, तो बेरा ना खोड़ बड़े खानदान की होगी या। जे इसके घर के ने बेरा लग गया, तू उरे से लेके आया इसने। और बेटा, तन्ने जान ते मार देगी, तेरी जान बचाण खातर माँ, इसकी जान ले ली। इसने वो टूम है ना, मेरी जिंदगी बचाण खातर दी थी बेटा। ना कि मेरे ते मरवाण खातर। बेटा, हमने तो न्यू कोनी बेरा था इसने बचाणे खातर दी थी, हम तो न्यू सोचा थे म्हारे एक सह लिया दिया, अगर तड़के इसके किमे हो गया तो म्हारा के हाल? स्याणा, अपने छोरे की जिंदगी बचाण खातर मन्ने किसी बेगानी जाई की जान ले ली। कोई बात। मन्ने भगवान भी माफ कोनी करे। भगवान कड़ा माफ करे था। माँ, बहुत बड़ा जुल्म करया तमने यो, और तमने इसकी सजा जरूर मिलेगी। हाँ बेटा, तू हमने चाहे बेशक जान ते मार दे, बस। मैं कोन मारूं, फिर तमने कानून ना छोड़े। बेटा, किसी बात करण लाग रहे सै? हम तेरे माँ बाप सां, और तू ना, स्याणी, छोरा सही करण लाग रहा है। ले बेटा, कर दे, 112 फोन कर दे और हमने पकड़वा दे, क्योंकि जो हमने गुनाह करया है ना, अरे जिसका दुख तक हम पूछ कोनी सके, उसकी सजा हमने मिलनी चाहिए बेटा। अरे, ये तो पहला ही दुखी थी बेचारी, अर इसका दुख समझण की बजाय मैंने इसकी जान ले ली। एक लुगाई होके लुगाई के भीतर का ना समझ सकी मैं। Police station.